मोह में तुंहिंजो इश्क बरे थो। हा मां तुंहिंजा पार पुछां थो जाम शोरे जी नरम हवा खां, जेका छोड़े वार घुमे थी ख़ुशबू ऐं चूड़ियुनि जा चंचल खोड़ मिठा सिरार चुमे थी। जेके कंहिंजो पंधु पुछनि था उन पेरनि सां प्यार करे थी। केही टेक कंवारा मेड़े कंहिंखे ॿोड़ी धार करे थी। मूंखे तुंहिंजो प्यार छिके थो ऐं मां तुंहिंजा पार पुछां थो। उन सांझी खां जंहिंजा तारा मकली खां अहवाल पुछनि था, कींजर में हर राति अधूरा जिन जा कोमल अक्स बरनि था। हा मां तुंहिंजा पार पुछां थो ऊन्हारे जे चंड थकल खां, जेको सिंधू मंझि तरे थो या जो कारूं जरतां भी चूड़ियलनि जा टहक ॿुधे थो। हा पर जंहिंजे हेठियां सारो थर अकेलो रोज़ बरे थो, कुंभट रोइड़ा सभु घायल थोहर थोहर उञ मरे थो। केॾा मोर अकेला आहिनि केॾो सीअड़ो हाऊं डरे थो। तर तर ते हर लोड उञायल केॾे जीवन जंग लड़े थो। नारी नारी अन्न छणींदी केॾा थधिड़ा साह खणे थी। जंहिंजी ॿोली हाऊं लुड़े थी मुंहुं में कोई सोग ठरे थो ऐं मां तुंहिंजा पार पुछां थो। उन ॿेड़ी खां जंहिंमें झूनो वंझ हलाई नेण उघे थो, होरियां होरियां ओभर पोयां सुॾकी ॻाढ़ो सिज ॿुॾे थो। मुंहुं में तुंहिंजो इश्क बरे थो ऐं मां तुंहिंजा पार पुछां थो ऐं मां तुंहिंजा पार पुछां थो।